जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के आज के एक ठन नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ। और अभी हो गए सुबह के टाइम, लगभग 10 बजे के आसपास हो गए संगवारी हो, और मोर काम अभी बचे हवे। तो अभी मैं यहाँ बनात हूँ एती बर चावल ला, है ना। सब्जी बन गए हवे, खट्टा भाजी बनाओ और चावल अभी बनत हे, ओकर बाद मोर बाकी काम ला करूँ संगवारी हो। तो चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है। आप मन ला मिलथों संगवारी हो। एती बर मोर भात अभी डबकत हे और चलो आप मन ला मैं ह अपन बाड़ी के, मतलब बाहर के नज़ारा दिखाथों। देख सकथो, खाना बने के बाद बर्तन साफ करना है। सब जन नाश्ता पानी करके मतलब चले गए अपन अपन काम बुता में। पापा हा खेत डाहन गए संगवारी हो दवाई छीते बर, है ना। और माँ भी खेत चले गए हवे, आज हमर में गए हवे, है ना। और देख सकथो हमर मतलब ये घर हरे और ये बाड़ी हरे संगवारी हो, और ये है बड़ी माँ मन के खेत हरे, और ओती बर हमर खेत हवे, है ना। देख सकथो पूरा धान बोआ है। आप मन के साइड डबल फसल है कि नहीं है, कमेंट करके बताओ। एती बर देख सकथो कतना सारा छेना के खरही सकला हवे। और वहाँ पास आप मन ला बोर दिखत होही, देख सकथो वो वाला खेत हमर हरे संगवारी हो। हमन भी मतलब डबल फसल बोहन। और वहाँ पास जो दिखत है ना, वो हमर गोदाम और घर हरे, और ट्रैक्टर भी खड़े है, देख सकथो आप मन, है ना। तो ये साइड, ये घर से वो घर ह दिखथे। कुछ दिन बाद ओती भी हमन चले जाबो संगवारी हो, जब लेटरिन बाथरूम बनही। फिर देख सकथो आप मन ह, ये हमर घर के बाहर के नज़ारा, बाहर के नहीं, मतलब बाड़ी साइड के नज़ारा हरे। और ये पूरा जो घर दिखत ना, वो बड़ी मम्मी मन के हरे, देख सकथो। तो कैसे लगिस आप मन ला देख के, कमेंट करके बताओ। तो चलो फिर मोर भात भी बन गिस होही, गिल्ला हो जाही नहीं ते। चलो बने रहो आप मन ह आगे ब्लॉग वीडियो में। तो अभी हो गए दोपहर के टाइम और लगभग अभी बज गए, देख सकथो आप मन ह, 1:30 बज गए, 1:30 बजे के आसपास हो गए हैं ना। और मैं अभी खाहूँ संगवारी हो खाना। सब कमैया मन ह मतलब खा के चल दे हवे खेत। अभी मतलब पापा आए रहिसे खाए बर और छोटे ह घलो चल दे हवे खा के। मतलब ये मन तीनों झन खा डले हे, है ना, हमन दो झन बस बांचे हन खाए बर और मैं भी खाहूँ, भूख लगत हवे। और चलो देखथन का करथे यहाँ। वहाँ बाड़ी साइड गए संगवारी हो और पापा अउ बिलेंद ह खेत गए हवे, काबर कि हमर बनिहार ह नहीं आथे, मतलब एक झन आथे डोकरा असन कमाए बर, खेत राखे बर, वो ह नहीं आहे बे, तो हमन गे हे गाय खेदारे बर, गाय मन आथे तेकर सेती। चलो आप मन ला बाहर के नज़ारा दिखात हूँ। एक ठन काम दे रहे हूँ, करे कि नहीं करे देखत हूँ। ये हरे संगवारी हो हमर घर के बाहर के गली, हमर गाड़ी ह खड़े हे, देख सकथो आप मन ह। ते बर चुनाव प्रचार के पूजा वैभव साहू पतंग छाप, और मैं हा एला दे रहे हूँ ये काम चिपकाए बर। एमे चिपकाबे करके बोले रहे हूँ, बट एमे चिपका है, जगह नहीं है तेकर सेती। बहुत धूप हे रे, अभी से इतना धूप लगत हे, पता नहीं अप्रैल में का होही। और ये हरे सामने शीतला मंदिर, देख सकथो गाड़ी मन खड़े हे और ये घर बनत हे अभी। ये रे सामने, हमर घर के सामने दिखात हूँ ऊपर ला, देखो। वो हमन अभी जात हन ओ घर साइड, है ना, अदर चिपकाए बर। एला दे, खबड़ा संतरा खावत हे। चश्मा कहाँ है मोर? चश्मा मैं तोर कैसे जानहूँ? यहाँ है का देख। नहीं पहना चश्मा। नहीं पहना। हाँ? नहीं पहनो। बिना चश्मा के दिख जाही। कहाँ? कंप्यूटर। कंप्यूटर देखबो? तो का करे बर जात? नाचे बर। चल ना ता। दे चश्मा ले। चश्मा ही है, नहीं है। चलो, वो घर ला दिखाहूँ। संगवारी हो, हमन अभी निकल गए हन जाए बर। ये आगू आगू जावत हे, मैं एकर पाछू पाछू। देखो, ये हरे गली। संगवारी हो, हमन पहुँच गए घर। ये हरे हमर घर, आप मन ला दिखात हूँ। वो हरे मेन रोड और सामने सोसाइटी। ये हरे सबसे बड़े वाले बड़ी माँ के घर, देख सकत हो सामने के। चलो अंदर चल के दिखात हूँ आप मन ला। ये हरे सामने वाला रूम है ना, ये थोड़ा से बड़े रूम है। और इसने हॉल है सामने, और ये बड़े हॉल है, देख सकत हो। और एती बर गोदाम हेवे, है ना। और एला देखो का करत हे, दिन भर मोबाइल में खुसे रहथे बस। और ये हरे संगवारी हो हमर रूम है ना, जो कि अभी कबाड़ खाना दिखत हेवे। अभी एमे काम बचे टाइल्स लगाए के। और ये हरे किचन, जेमे पूरा बारदाना रखा है और ये का हरे पता नहीं। देखो, एती ताला लगे, नहीं तो खोल के दिखा रहतेंव आप मन ला। ये छिपकली लिपकली तो नहीं है ना, मोर डर लगथे छिपकली बहुत। ए दे आप मन ला दिखात रहेंव ना, ओ दे दिखत हे ये ट्रैक्टर, पूरा धान बोआ हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। तो चलो, जो बूता करे बर आहन, ओला कर लेथन। मतलब, एला चिपकाए बर आहन भाई, काम वाम करे बर नहीं आहन हमन ह। एकर से बहुत ज्यादा डर लगथे मोला। ए देख, दरवाजा खोल बेटा। खुला नहीं है। अरे, एला देखो, ये का करत। मोबाइल प्रेमी। कंप्यूटर में कितना धुर्रा भरा है, तेला देख। साफ नहीं कर सकस? धर एला चिपका। चल, कतिका चिपकाबे ते। एती बर ज्यादा अच्छा लगथे संगवारी हो, ओती रह नहीं पाए। पर का करबे, अभी रहे लागही। हमर रूम ला देखो, पूरा सामान मन नीचे रखा है। ये काला गंवा डरे हे यहाँ। अभी ये रूम ना इनकम्प्लीट है, अभी एम टाइल्स लगना बाकी है। ये देखो, टाइल्स रखाए भी हेवे, है ना। तो जब काम चालू होही यहाँ, ओकर बाद सब कंप्लीट करही, फिर आबो एती बर हमन ह। एते दरवाजा ल खोल ना। कतेका चिपकाबे? एम चिपका हस? एला गाड़ी में। गाड़ी वहाँ देख के खड़े कर दो। कहाँ है? गाड़ी यहाँ नहीं है। कहाँ है तो? गाड़ी वहाँ ऊपर खड़े है। गाड़ी घर में है किसे? कौन किसे? हाँ। घर में। ए, ए, दरवाजा खोल। मैं अंदर कर गाड़ी है। वो कहाँ लगे? कहाँ है गाड़ी, देखा। एती बर देखो, ये हरे हमर गोदाम। एती बर पूरा धान बोआ है। ट्रैक्टर में चिपकाही। धान तो हरे का कि कांदी भूसी है? का हरे? ओती बर पूरा धान बोआ है। अरे रेती हमर हरे। इल का आत रहिस का रेती ला? देखो, एती बर पूरा धान बोआ है बड़ दुरिहा के जात ले। हमर घर तो एकले दिखत नहीं है। ओकर ले एहा दिखथे, पर एकर ले दिखत नहीं है बने से साफ साफ। चलो। हो, अभी हो गए शाम के 5:15, देख सकते हो आप मन, है ना। और मोर पूरा काम बुता हो गए हे। और एती बर अभी कपड़ा धोए करे के बाँचे हे और बाबू। तो संगवारी हो, अभी तैयार वगैरह होहूँ मैं, कपड़ा धोए करहूँ, ओकर बाद चाय पानी पीबो, है ना। तो चलो अपन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो। अभी सो के उठे हों संगवारी हो थोड़ा देर पहले, तो ये कपड़ा मन ला भी गिरी करके रखना है। तो चलो अपन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, अभी हो गए रात के 8 बजने वाला है, देख सकते हो आप मन, सॉरी 8 बोलथों, 9 बजने वाला है, 8:45 हो चुके हैं ना। और खाना पीना भी बन गए संगवारी हो, खाए बस के देरी है, पापा ल देखत हन। और ओती बर अभी चुनाव प्रचार वाले मन आए हैं, रात कनी घूमथे ओमन प्रचार वाले मन, तो सब झन वही साइड गए हेबे। तो संगवारी हो, आज के वीडियो ल इतना ही रखथों। कैसे लगिस कमेंट कर दो, और वीडियो पसंद आइस तो लाइक कर दो। अइसने वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, और मया दुलार आगे बनाए रखहू। तो अगले ब्लॉग वीडियो में मिलबो, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।